त्याचा अर्थ असा की मुंबईची एक भाषा नाही मुंबईच्या अनेक भाषा आहेत पण त्या त्या भागाची काही भाषा असते घाटकोपर परिसराची भाषा तर बोलणारे कवी मिळतील मराठी बोलणारे त्यामुळे मुंबई ही सोपं आहे की येणाऱ्या माणसाला मराठी शिकलं पाहिजे असं नाही त्यामुळे बहुतेक काल जोशी यांनी जे वक्तव्य केलेलं आहे ते वक्तव्य प्रत्येक मराठी माणसांनी ऐकून घ्यावं कारण एकंदर आपण भाजपची गेल्या काही वर्षांमध्ये भूमिका पाहिली तर महाराष्ट्राचं अपमान महाराष्ट्राच्या महापुरुषांचं अपमान मराठी भाषेचं अपमान हे सातत्याने करत आलेले आहेत आत्ताच आम्ही ऐकत होतो खूप निवडणुकीच्या आधी वगैरे आणि लगेच नंतर अभिजात भाषेचा दर्जा आम्ही दिला असं फडणवीस साहेब आम्हाला सांगत होते सगळीकडे त्यांनी सेलिब्रिटीनं वगैरे ट्विट करायला लावलं पण खरी परिस्थिती ही आहे आणि जे मी त्या दिवशी पण बोललो होतो की आपल्या राज्यामध्ये मराठी भाषा भवन जे मरीन ड्राईव्हला आपण करत होतो आमच्या सरकारनी करत होते आम्ही महाविकास आघाडी म्हणून करत होतो त्यांना ह्या सरकारनी स्थगिती दिलेली आहे मराठी नाट्यकला जी आहे त्याचं एक दालम म्युझियम आपण गिरगाव चौपाटी ते करत होतो तिथे त्याला स्थगिती काय रद्द करून टाकलेलं आहे आणि एकंदर मग कोशियारी असतील कोरटकर असतील सोलापूरकर असतील आपल्या महापुरुषांचं अपमान म्हणजे छत्रपती शिवरायांचा अपमान महात्मा ज्योतिबा फुलेंचं अपमान सावित्रीबाईंचं अपमान हे सगळं आपण किती पाहायचं किती विचार किती सोसायचं हा आता विचार करण्याची वेळ आलेली आहे एकंदर आता तुम्हाला कळलं असेल कालचं त्यांचं जे वक्तव्य होतं की घाटकोपरची भाषा ही गुजराती आहे आज तुम्हाला कळलं असेल की बुलेट ट्रेन ही नेमकी ते का करत आहेत आणि कोणासाठी करत आहेत था। आज ठामपणे हो ही वेळ आलेली जसं तमिळनाड सांगतं केरळ सांगतं आंध्र प्रदेश सांगतं की त्यांची भाषा जी आहे अभिमानाने सांगत होय आमच्याकडे लाखो लोक देशभरातून येतात स्वप्न घेऊन येतात नोकऱ्यांची स्वप्न असतात कामं घेऊन येतात मोठे झाले तिथे लोक काही आपत्ती नाही पण ह्या मुंबईची भाषा असेल या महाराष्ट्राची भाषा असेल ही मराठीच आहे ही सुरेश जोशी यांनी जाणून घ्यावं आणि ह्या वक्तव्यासाठी त्यांनी माफी मागायलाच पाहिजे अन्यथा जसं आबू आजमीवर आम्ही कारवाई मागत आहोत जशी कोरटकरवर मागत आहोत सोलापूरकरवर मागत आहोत तशी सुरेश जोशी जो यांच्यावर देखील म्हणजे भैयाजी जोशीवर देखील कारवाई झालीच पाहिजे ह्याच्यावर आम्हाला महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहेत जर ते चे चे में खरोखर या मातीचे असतील जर खरोखर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील आणि आपले हित बघत असतील त्यांचं वक्तव्य काय त्यांचं उत्तर काय ह्याची है आम्हाला अपेक्षा आहे तुम जा क्याल होता। तपोरी मवाली आणी गुलाब काल पण मी सांगितलं होतं टपोरी भाषा मवालीपणा आत दाखवायचा आणि गु लाभराव पाटील हे जसं काल बोलत होते म्हणजे एक वक्तव्य केलं की ह्यांच्याच बापांनी मला मंत्री बनवलं आणि ते वक्तव्य म्हणजे त्यांनी मान्य केली की माझ्या वडिलांनी त्यांना मंत्री बनवलं तरी त्यांचं मन बघा किती काळ आहे तरी ते पळून गेले होते का त्यांचा घोटाळा काय होता जे आम्हाला वर्ष बंगल्यात सांगितलं तरी जब जर पण सांगो पण हे सगळे पाइपलाइन कुठच्या नालतून काय तुमच्या घरी येतो गुलाबराव पाटीलनी सांगावो सर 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 मराठी हमारी भूमिका स्पष्ट है महाराष्ट्र की भाषा हो मुंबई की भाषा हो ये मराठी ही है हमारे राज्य में बहुत सारे राज्यों से लोग आते हैं बसते हैं सपने लेके आते हैं उनका योगदान होगा बड़े हो जाते हैं सभी का स्वागत है लेकिन इस भूमि की भाषा कल जो सुरेश जोशी इन्होंने कहा है भैया जी जोशी ने कहा है कि घाटकों पर भाषा गुजराती हो सकती है बिल्कुल नहीं मुंबई की भाषा मराठी ही है और आज आपको पता चला होगा मुंबई को पता चल गया होगा कि इनको बुलेट ट्रेन क्यों करनी है क्यों नहीं इन्होंने बुलेट ट्रेन मुंबई से दिल्ली की क्यों नहीं इन्होंने बुलेट ट्रेन मुंबई से नागपुर की आज जैसे मैं ये कहने जा रहा हूं वैसे ही पिछले कई दिनों में मैंने सुना था और यही बात मैंने लोगों के सामने लाई थी कि मुंबई में मराठी भाषा भवन इसी सरकार ने स्थगित कर दिया है उसका काम मराठी रंगभूमि का जो दालन हम करने जा रहे थे उसको रद्द कर दिया है क्योंकि इनको मराठी का अपमान करना है महाराष्ट्र का अपमान करना है मुझे लगता है पिछले हफ्ते ही महाराष्ट्र के मुख्यमंत्री ने कहा था कि मुंबई का भी आर्थिक महत्व खत्म हो गया है मुंबई अभी आ, आर्थिक कैपिटल नहीं है फाइनेंशियल कैपिटल नहीं है यही भाजपा ने किया है पिछले दस सालों में सारे के सारे जो हमारे हेडक्वार्टर्स थे ऑफिस थे यहां से लेके लेके गए दिल्ली या गुजरात क्यों होते जा रहे हैं तो बिल्कुल लेकिन भाजपा अगर आप देखिए तो इस पे चिड़ी चुप करके बैठा है क्यों नहीं महाराष्ट्र के मुख्यमंत्री बोलते हैं आदित्य जी होली का त्यौहार नजदीक आ रहा है अलीगढ़ मुस्लिम यूनिवर्सिटी ने अपने स्टूडेंट्स को होली खेलने की इजाज़त ले दी है मना कर दिया है आप क्या प्रतिक्रिया देखते हैं चूँकि उन्होंने रमजान के लिए अपने वर्किंग आवर्स चेंज कर दिए लेकिन होली की परमिशन नहीं मुझे लगता है सबसे बड़ा मुद्दा मेरे लिए आज यही है की सुरेश उर्फ भैया जी जोशी ने जो कल कहा है वो है रही होली की बात देश में सरकार किसकी है भाजपा की है और तो भी हिंदुत्व खतरे में चल, चल क्या जी जी रहा है के आ रहा है देवेंद्र फडनवीस कल खुद बोले कि हम जी को जेल में डालेंगे क्या आपको लगता है कि सच में ये बिल्कुल जैसे अबू अजमी की मांग हम दो दिनों से कर रहे थे भाजपा ने दो दिन लगाए उनको सस्पेंड करने में और क्योंकि यही भाजपा की बी टीम है और ये सत्य है वैसे ही अगर जैसे अबू अजमी पे कार्रवाई होनी चाहिए और हम ये तो मांग करें जेल में डालिए नो प्रॉब्लम डालना ही चाहिए जो भी जो भी औरंगजेब की प्रशंसा करेगा उस पर कार्रवाई होनी ही चाहिए वैसी ही सजा जो छत्रपति शिवराय का अपमान करेगा और जो महाराष्ट्र का अपमान करेगा जो मुंबई विरोधी होगा जो मराठी विरोधी होगा जो देश विरोधी होगा उस पर भी होनी चाहिए तो क्या सुरेश जोशी पे कार्रवाई होगी क्या कोरटकर पे कार्रवाई होगी क्या सोलापुरकर पे कार्रवाई होगी एक सोलापुरकर को बचाने के लिए एक कुरटकर को बचाने के लिए इन्होंने अब आजमी को एक्टिवेट कर दिया आप देखिए मुंबई में हो महाराष्ट्र में हो मैन्युफैक्चरिंग की क्या स्थिति है अभी जॉब्स की क्या स्थिति है महंगाई की क्या स्थिति है यही जो सोशल अनरेस्ट है उसकी क्या स्थिति है क्राइम्स की क्या स्थिति है और ये सारी स्थितियों को छुपाने के लिए उस पर पर्दा डालने के लिए ये सारे वक्तव्य किए जा रहे हैं क्योंकि हम इसी में उलझे रहे हम इतिहास में उलझे रहे भविष्य की ओर देखे ना जो अभी की परिस्थिति है उसकी ओर देखे ना इसलिए भाजपा में भूतकाल में उलझा रही है आदित्य जी आपने कहा कि अबू अजमी जी बी टीम है तो जिस प्रकार से बयान आया कि उनको जेल में डालेंगे ये सिर्फ बयानबाजी है दिखावा या सच में कुछ होने वाला है मैं महाराष्ट्र के मुख्यमंत्री को यही पूछना चाहता हूँ अबू आजमी तो आ, उनको सजा तो हुई है और देनी है और दीजिए लेकिन कल जो सुरेश जोशी ने कहा है भैया जी जोशी ने कहा है उनको कुछ सजा मिलने वाली है जो कोरटकर ने कहा है जो सोलापुर करने कहा है उस उनको कोई सजा देने वाले आज यही सवाल महाराष्ट्र पूछ रहा है कि आज महाराष्ट्र का अपमान हो रहा है मराठी का अपमान हो रहा है मुंबई का अपमान हो रहा है मुंबई का महत्व कम किया जा रहा है देश में अगर आप देखें तो बहुत सारे राज्यों में जब मैं जाता हूं तो उनको भी यही लग रहा है कि सिर्फ एक ही राज्य को प्राधान्य दिया जा रहा है वो है गुजरात बाकी सारे राज्यों को पीछे छोड़ा जा रहा है तो आज महाराष्ट्र के मुख्यमंत्री सुरेश उर्फ भैया जी जोशी पे कुछ बोलेंगे या नहीं सोलापूर पे कारवाई करेंगे या नाही कोर्ट परि कारवाई करणिया मुळव्यात पित्ताचे विकार पित्त्याशयाचे खडे हयाटस हरणिया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्मिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा